श्री श्रीनिवासं श्रितपारिजातं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि विश्वस्मै नमः श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि विष्णवे नमः श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि वषट्काराय नमः श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि भूतभव्य भवत्प्रभवे नमः श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि भूतकृते नमः श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि भूतभृते नमः श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि भावाय नमः श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि भूतात्मने नमः श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि परमात्मये नमः श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि मुक्तानां परमाय गतये नमः श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि अव्ययाय नमः श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि पुरुषाय नमः श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि साक्षिण्ये नमः श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि क्षेत्रज्ञाय नमः श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि अक्षराय नमः श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि योगाय नमः श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि योगविदं नेत्रे नमः श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि प्रधानपुरुषेश्वराय नमः श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि